ओहो, आज भी वार होगी, रोज वार हो जा है। अलबत्त यार, जो है ना, इसी टाइम पे चाह बना के दे है, चालण के टाइम पे, और पी के जाणी पड़े है ना, फिर छो में आवे। न्यू ए पी के जाणी पड़ेगी चाह तो रोज, और रोज न्यू ए 10 मिनट लेट होगे। ल्यो बैग, रुमाल धर दिया है, किट धर दी है, फोन भी घाल दिया है इसमें। बस, बस, ये चैन ने खोलूंगी ना, जब सारी चीज मन्ने दिखेंगी। रोज का काम है तेरा भी और मेरा भी। फिर भी माँ, मेरा न्यू हो जाए, कदे किमे रह जाए। घणा ध्यान राखे है, इतना दिमाग पर प्रेशर ना दिया कर, किसे दिन दिमाग की नस पाट जाएंगी। सुसरे का जितना जागा उतना चला जागा, कोई न्यू कहणिया थोड़ी ना है अक यो तने क्यों ना घाल्या। हाँ, एक बात का ध्यान राखिए, गर्मी घणी हो रही है और तने बेरा है, तेरा बाबू गर्मियां में करड़ा बीमार पड़ा है। इब उसकी दवाई चल रही है, वो दवाई बेटी टाइम पे दे दिए मेरे चांद। माँ, तुम क्यों टेंशन ले हो? रोज मैं दवाई देऊँ ना बाबू ने टाइम पे, आज भी दे दूंगी। और रही बात गर्मी की, तो माँ, गर्मी तो मेरे हाथ में से कोनी, मेरे हाथ में तो टाइम पे दवाई देणी और बाबू की खातर करणी, इतना ही है। हाँ बेटी, मेरे याद है, दवाई तू देवे है और तू संभाले है, फिर भी मेरा कहण का फर्ज है, ज्यूकर तेरा रोज बैग में घालण का सामान फर्ज है ना, न्यू मेरा बताण का है, दोनों की आदत खराब होगी। हाँ, एक काम और। के? सांझ ने मैं 10-5 मिनट लेट हो जाऊँ हूँ, और एक काम और, सांझ ने मैं 10-5 मिनट लेट हो जाऊँ हूँ, कई दिन हो गए, उड़े किम्मे कोनी मिलता, गाम का बीच में आणा पड़े है। फोन करूँ ना, जब भेज दिए दीपक ने, मन्ने बैठा लिया होगा। अच्छा माँ, ठीक से, भेज दूंगी ना, तो मन्ने घंटी मार दियो उतरते के साथ बस में है। ठीक से। तनख्वाह मिल लगी, किमे लेणा है के? हर बार पूछो ना किमे ना लेणा। जाओ, इब लेट हो फिर। ठीक से। फोन करके बता दिए किमे लेणा हो तो। अच्छा। अच्छा, ठीक से, बता दूंगी। हाँ। अरे, काम लाग जाए, वहाँ तो गए। अब तो टाइम घणा हो रहा है, भिवानी भी जाणा, लत्ते कपड़े धुवा के ल्याणे उनतै। अरे सुणै के? हाँ। मोनी हर के तो तीन बार फोन आ लिए, तू तैयार होके कोन जा के? मैं? बाहण बैठेंगे वे अगले। मन्ने कोनी स्वाद आंदा उनके ब्याह में। तन्ने कोन स्वाद आंदा? ब्याह में किसे स्वाद आवै थे, काम करणा पड़ेगा। और स्वाद की जगह स्वाद भी आवै है। किसे स्वाद, मन्ने कोनी चाहिए स्वाद, उड़े भीड़ भाड़ में मेरा तो जी घबराण लाग जा है। स्याणी, किसी बात करण लाग रही सै? वे अपणे सै और अपणे हाथ जाणा पड़ेगा। इब जी घबराओ, भीड़ में देखो, तो फिर रिश्तेदारी निभाई जा ना, ना कुणबा निभाया जा। तो थोड़ी है ना घर तै बाहर ने भी लिकड़्या कर, इस एसी के ना चिपटी रह्या कर 24 घंटे। इत एसी के चिपटी रहूं हूँ, उनका मन्ने स्वाद ही कोनी आंदा। कदे किसे की लड़ाई में आ जा है, कदे कोई रूस के भाज जा है, सबने मनांदे हांडे जाओ। फिर तन्ने कोई मनाणा के? तन्ने वो काम सै लुगाई आला वो करणा है। तेरा तो दिमाग में क्या आ रहा है? दिमाग में के आवे था? चली जाऊंगी, 2 मिनट चली जाऊंगी तो। 2 मिनट का के जाणा हो था, इसते बढ़िया टाले कर दे। तो वे तो करके आणे होंगे। अब वे करके को जरूरी हो हमें भी। तो भाभी लागै सै तू उनकी। तो चली जाऊंगी, इब मेरी भी सुन लो। तेरी भी सुणा दे। नू कहूँ थी मैं, एक महीने एक म्हारे गाम जा आऊँ, जून की छुट्टियां में। तो महीने के इतने दिन उड़े किस तरह रहोगी तू? और के करेगी उड़े? इब आड़े भी कितने एक दिन रहूं, गाम जाण का भी जी करे है मेरा तो। खूब जी करे सै। जाड्यां में तेरा गाम जाण का जी कोन करे, गर्मियां में जी करेगा तेरा, हैं? ना तो उड़े एसी लाग रही, ना और किमे, तो बीमार होके खड़ी हो जाए, मेरे तो या और टेंशन हो जाए, तू गाम गई ना, मेरे या टेंशन हो जाए, या बीमार होगी। तो मेरी छुट्टी कोनी पड़े तो? मैं नू सोचूं बालकां की ढाल मेरी भी छुट्टी जून में ही पड़ेंगी। ओहो, बालकां की ढाल, बता जणा तो 15-20 बालक सैं अपणे, हैं? एक भी बालक कोनी, फिर भी तेरी छुट्टी न्यारी, देश तो न्यारी पड़ेगी। स्कूल में लाग रही तू? स्कूल में तो कोन लाग रही, घर के काम में तो लाग रही हूँ, इसमें छुट्टी कोनी मिले। देख स्याणी, सीधी सीधी बात या है, मैं भेज तो दूँ तन्ने, पर मेरा जी भी कोन करता। और तू चली जाएगी ना उड़े, ते तू गई और तेरी भाभी उड़े तो जांदी रहेगी, वो आपके गाम जागी, और फिर तन्ने काम करणा पड़ेगा। बीमार जो न्यू हो जा उड़े। कित्ते बीमार कोनी हूँ, पहले भी जाया करती, और या एसी तो इब लागी है। या तेरे चक्कर में तो मैं ल्याया सूं एसी। जाडा, जाडा मैं गया भी कोन था, जिब्बे एसी लगवाणी पड़गी, क्यों तेरा सिर में घाम चढ़े सै। इब तेरी चिंता ना करूँ तो मर गया आदमी, चिंता कर ले तो मर। तो किस बड़ा जे, इब उड़े काम करती, मैंने देख, मेरा तो जी, मैं आड़े काम करवा के राजी कोनी। जावे भाभी, मैं फोन करके पहले बता दूंगी कि मैं आऊं हूँ। भेजूंगा, सीधी सीधी बात है, 20 एक दिन खातर घणे ते घणे। और जे न्यू दिखण थोड़ी घणी हरकत होंदी दिखे, भाई खांसी जुकाम भी हो जाए, सर में दर्द भी हो जाए, मेरे धोरै फोन कर दी, मैं लेण आ जाऊंगा। मैं कोन देखणा चाहता तन्ने बीमार। बीमार ना देखणा चाहते, 20 दिन में भी एक ही महीना हो जाए, 10 दिन का के वो? 10 दिन का नहीं, देख सीधी सीधी बात है, 20 तो भी कम करिए हो सके तो। बेरा है, देख इसी आग कम है, अर उड़े कसूती गर्मी पड़े, जमा आग पड़े सै, मेरा तो जी भी कोन मानता। और थारा घर भी इस बड़ ना बाहणा, जिस बड़ ना सूरज सन ढले। हिमांशी, आ जाएगी के? 1 घंटा हो गया, तेरा तो सिंगार ही ना हुंदा। कोई बाट देखण लागी, तेरे तो पाछे मैं भी तैयार होगी। हाँ, कड़े? कड़ै के ब्याह में जाऊं, ब्याह आळां कै। ब्याह आळां कै? कोनी जाणा ब्याह में, भीतर हो ले, चल। जब एक बार कह दी तेरे तै कोनी जाणा तो कोनी जाणा, क्यों का के मतलब हो है? किसी बात करण लाग रहे हो थम? अगले देख हाथ पैर जोड़ के गए अपणे घर नै आके ना। अरे पड़ोसी नै पड़ोसी बिना ना सरै, अर ये तो फिर भी अपणा कुणबा है। उन टुक टेरां नै परिवार भी क्यों बणावै है? मैं उननै दुश्मन के लायक भी ना मानदा अर तू परिवार बणाण लाग रही है। बेशक किम्मे ना मानते हो, इब अगले हाथ पैर जोड़ के मना गे ना तो जाणा अपणा फर्ज बणै है। किम्मे फर्ज ना बणदा, वे तो चाहवै ए न्यू है, म्हारी उन तै दुश्मनी अर तू उनकै जागी ब्याह में। इब कुण सी दुश्मनी रहगी फिर? तन्नै के जरूरी ब्याह में, और किसे कै चली जाइए, कुन्ने का ब्याह में जाणा जरूरी है? मैं मान लूं किसे का ब्याह, उसे कै बड़ जाऊंगी। तो जाण तो लाग रही, मतलब तो वो हो गया तेरा। रोळा तो करो ना, ठीक सै, और जाणा तो जाणा ही बणै है। कोनी जाणा ब्याह में, सीधी बात। बात करण लाग रहे हो, कोनी जाणा? अच्छा, वे दो हाथ जोड़ गे तन्नै उनकी मान ली और मैं नाटण लाग रहा, मेरी ना मानती। कल नै आपां नै हाथ पैर जोड़ने पड़ गए और अगले ना आए फिर? ना आण दे, उनके बिना के म्हारे ब्याह ना होंगे? किसे बिना किसे नै ना सरै भी कोना और ना सरै ना तो सोच ले आणा भी पड़ै है। उनकै कोनी जाणा, सरो चाहे ना जाणो, बात सीधी में, रोटी घाल दे भीतर नै हो के तू। या तो किमे बेतुकी बात करण लाग रहे हो। रोटी घाल दे, आजा। लड़ाई मचाण लाग रहे हो। लड़ाई? तैयार होई आई। लड़ाई तू मचावै है। तावळी सी। जागी, मानण कोनी आणी तू। टाल कर दूंगी मैं तो। टाल कर दूंगी। बुलाणे थाम ना मिलांगी। न्यू ना दिखदा, गाम में तै आया कि रोटी घाल दूं, चाय बणा दूं, ब्याह मानण तै फुर्सत कोन्या। तू न्यू बता, इब आराम सै किमे? हाँ, इब तो किमे ठीक सै। फेर न्यू सै, कदे कदे दर्द फेर होण लाग ज्या, बेरा कोनी के बात सै। दर्द ना गाम में सै, बाळकां की तरियां हो ज्या सै। अरे छोटा मोटा दर्द सै, छल्ले घल रहे सै ना। छल्ले तो घल रहे सै स्याणी, फेर न्यू कहा करें, छल्ले घलोड़े हैं ना, कोई तसल्ली कोनी होंदी। अपणे मन नै डाट, कित्ते कोनी जा। अब फड़वावैगा इन चूड़ियां नै भी। इसी बात क्यों करै सै, मैं के मर के राजी सूं? फिर एक बात लागे है। ना, फिर न्यू सै, तकलीफ हो जाएगी तो मैं भी के करूं बता, शरीर सै। तो तू भड़क ना लिया कर। अच्छे तो भगवान नै तेरै दो बेटी दे राखी, तेरै बेटा दे राख्या। राम की दया तै बेटी घर बार की हो रही सै, बेटा तन्नै ब्याह दिया। Our new कह्या करें, माँ बाप नै क्यां का दुख होया करै, बेटा बेटी का दुख होया करै। वो म्हारे सुथरे सैं, अपणे समझदार सैं, सुलझे होड़ सैं, अर छोरा भतेरा मेहनती है, निरा काम करै है। Our new तो बहू, बहू भी भागवान आ रही है। टेंशन क्यां की है, मेरे दिमाग में न्यू ना बड़। मेरे स्याणी, एक बात तो घर बार तो ठीक सै, मेरी टेंशन रही जा सै, ये देही बीमार रही जा सै, कदे आसंग बेआसंग, ठीक रहंदा कोनी, मेरे लिए को सुलझदी ना। स्याणा, या काया सै, इस काया में हारी बीमारी तो होती रह सै। अर एक बात और बता दूं, दुख उसनै होया करै, तकलीफ उसनै होया करै, जिसकी औलाद को पात्र हो। अरे तेरै तो सब क्यांए की मौज है भगवान की दया तै, तन्नै तो टेंशन ठाणी ए कोना चाहिए। वो बात तो ठीक सै स्याणी, खूब मौज सै। फिर एक काम करणा, एक बात तू मन्नै समझाण लाग रही, तू या नौकरी क्यों छोड़ दे नहीं बे? ये छोरा तो कमाण लाग रहा सै। ये थोड़े दिन में रिटायर आ जांगी। क्यों सरकारी नौकरी पै लाठी हंडवावै है, हैं? बता, थोड़े दिन का है। न्यू कह्या करें, अब किसे नै तो मिलती कोन्या, अर जिन्नै मिलै है, उन्नै कदर कोन्या। दो पीसे घर में आवैं हैं। हाँ, मेरा के हो है बता, बहू सारा काम करे ले है। अपणा तड़के चली जा हूँ, 2 बजे उल्टी आ जा हूँ। ठीक सै, तेरी मर्जी। फिर एक बात और बताऊं था मैं तन्नै तो। के? छोरी नै एक काम कर ले ना, कई दिन हो गए, बुला ले, हैं, मिलण नै जी कर रह्या सै। कर दी ना वही बात, वही बात कर दी। मन्नै बेरा है, या तेरै उक्कड़ तुक्कड़ क्यां तै हो रही है, तेरे घोळिये हो रहे हैं छोरियां के नाम के। बस, मुंह में तै काढ़ते ए अर वा चीज तेरे धोरै हाजिर होणी चाहिए उस टाइम। फिर एक बात बता, बेटी कोनी के, मिलण नै जी कोनी करै माँ बाप का, तेरा जी कोनी करै? करै है। फिर? घणे दिन हो गए, एक बार बात तो कर लेणी चाहिए। मन्नै भी टाइम सा ना लागता। ल्या, आज दोनों कर ल्यां। हाँ, ल्या, मिला, फोन कराएं बात। ले मिलाया। तू तो सै नै। मानसी धोरै मिला ल्यूं हूँ। हाँ, मानसी धोरै मिला। वा सै लाडली बेटी तेरी। मेरी तो दोनों सै। तू अपणी बता। हेलो। हेलो। माँ, राम राम। राम राम बेटी, राम राम। ए बेबे, ले, एक बार पहलां तो तू तेरे बाबू तै बात कर। करवा दे, के कह। हाँ बेटी मानसी। बाबू, राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक सै ना बेटी? हाँ, मैं ठीक हूँ, तेरी सुणा। एक ठीक करै सै, तू तो बाबू नै भूल ए गई, कदी याद ए कोनी करै, ना फोन करै, ना आवै, के बात सै बेटा? बाबू, काम इतना हो जा है। हाँ, ये काम तो घरां में होया करै सै भाई, अर काम तो सारे करणे पड़ै सै। तू तो इसी ब्याही, अब भाई जाण तो तेरा माँ बाप के कोनी। तो बाबू, मैं काम लागी रहूं, तम तो मिला लिया करो, तम तो ठाली रहो हो। ये मिला ले गया, तेरी माँ चली जा काम पे, और मेरा फोन वो गड़बड़ हो रहा कोनी, वो छोड़ क्यों नहीं देंदी माँ फिर इब? हाँ, या भी थे, बैठे थे हम दोनों, फिर मैं याद करया, मान लिया छोरी तै बात कर लिया। एक काम करिए बेटी। हाँ। तू है ना, दो चार दिन आ जा, मिल फिट जा। बाबू, इब तो मन्ने टाइम कोनी, म्हारा ब्याह है, अर जून की छुट्टियां में देखूंगी। हाय, ब्याह सै, अर छुट्टियां में देखेगी, नू कह सै। ले, बात कर तेरी माँ तै। हाय मानसी। हाँ माँ। ए वरुण, कती ए जुल्म कर रही है। एक दो दिन आ जा, तेरा बाबू बीमार हो रहा सै करड़ा, इस तै मिल जा। ए माँ, मैं के करूँ, घर ने रिश्तेदार आं, उनकी चाह पाणी भी देखणी पड़े है। हाँ, वो तो कर ले बेटी, सारे काम करने पड़े हैं। इब न्यू घर बार छोड़ के तो एकदम तै के भाज्या जा है। इब तो जून की छुट्टियां में देखूंगी माँ, इब तो टाइम कोनी। चलो, यो जून आया, एक महीना बीच में रह रहा है। हैं? अरे अच्छा न्यू बता। हेलो, हेलो, आए, काट दिया के फोन? के होया? फोन ना काट गई। ले बता भाई, इनने भी घणे काम हो जाए सैं देख। अभी तो चाह में मिला था फोन, मखा छोरी तै बात करांगे। होगी ना बात? बात तो के होगी, एक काम कर ना, इसका तो फोन कट गया, सुनीता पै मिला ले, देख ले दोनों बाहण सैं ना, एक नीचे रह, एक ऊपर रह सै, फिर ना आपस में कट्ठी भी कोनी पावें, और ना कट्ठी बात करें। कोई बात ना, किसे के घर का माहौल किसा ए हो है, किसे का किसा ए हो है, दो बासण होंगे तो खुड़कें भी गे। और मिला दूँ मैं सुनीता का भी। आज तो सारे गाम तै करेगा फोन। अरे जी कर रहा था बैठे बैठे का, मखा ले बातें कर लिया छोरियां तै। ले। आज तो न्यू करूँ, इसे कमरे में संगवा दूँ, पाछे देखूँ बाहर का काम। ये काम करण लागी तो ये फोन ना करण देंगे। माँ का फोन। हेलो। हेलो, माँ राम राम। हाँ, राम राम बेबे, राम राम। ठीक सो? सुनीता, के कर रहा है? ए माँ, किम्मे ना, बस काम में लागी थी इब। यो कबाड़ सा खिंड रहा था आड़े, तो मैंने सोची मखा ले इस कमरे की साफ सफाई कर दूँ। ए बेटी, तेरे बाबू का थोड़ा ये जहा पाट रहा है, एक बार इससे बात कर ली। ले मेरी बात करा। ठीक ठाक तो है ना? हेलो। हेलो बाबू, राम राम। राम राम बेटी, सुनीता ठीक सै ना? हाँ, जमा ठीक। हाँ बाबू, तू बता। बस मैं तो ठीक सूं बेटी। हाँ, ये भूल गई जमा। बाबू, किसी बात करण लाग रही हो? थम के कोई भूलण की चीज थोड़ी ना हो, याद तो आवे है। याद तो आओ तो बेटी, याद आओ ना तो एक काम कर, मिलण आ जा पाँच सात दिन। बाबू, टेम तो कोना, किसा मिलण आ जा। मैं तो ये बैठ के नू कोन देखी खाट पर कि खाट किसी चीज होवे, दोफारी में भी काम लाग रही हूँ। आए बेटी, काम तो सारी उम्र हो सै, हैं? आ देख, मिलना फिरना भी चाहिए, आना चाहिए। वो तो बात ठीक कहो बाबू, फिर भी नू है यार, गा बंध रही ऊपर तै, और भाई मानसी है, उननै इसी एसी लगवा ली, वा ऊपर तै चौबारा में तै उतर के कोना देवे, तो मेरी गा तो दोफारी में तिसाई भी मर जाएगी, पानी की घूंट भी कोना प्यावे वा। अच्छा। और? अरे दोनों बाहण आ जाओ। हैं, हिमांशी तै ही फोन करया था, बात होंदी होंदी यार बीच में ही कट गया। कोई ना बाबू, उससे तो कर लियो फोन, वा आ जाएगी। मन्ने तो टेम कोनी आई, आगे देखूंगी एक दो महीना बाद में। और तबीयत पानी तो ठीक सै ना? ए बेटी, तबीयत तो बस इसी चल रहा है, तन्ने बेरा ए सै। आज संगी इसी रह सै, मेरा जी कर रहा था मैं मिल लूं दोनों बेटियां तै। आ दोनों आ जाओ। कोई बात ना बाबू, महीना डेढ़ महीना बाद आऊंगी। और मैं नू कहूँ थी, हाँ। अगर घणा हेज पाट रहा है तो 4-5 हजार रुपया का खर्चा होगा, वो मेरा अकाउंट में गेर दियो। ए बेटी, 5000 रुपये मेरे पै ले जाइए, तू 6000 रुपये ले जाइए, फिर नू सै मिलण आ जा। बाबू, तन्ने तो बेरा है, देख, मैं उरै आऊंगी, म्हारा भी खर्चा लागेगा, गाड़ी करके आऊंगी, अर ना थारा खर्चा लागेगा, ठीक है? कोई बात कोनी बेटी, खर्चे पानी नू लागदे रहे सैं, हैं। आ देख भाई, आ जाओ तो, मैं है ना, कई दिन हो गए, मैं छोरियां तै मिलूंगा, मन कर रहा। बहस ना करो, मन्ने टेम कोना, हिमांशी धोरै कर लियो फोन। ए बेटी, उस धोरै भी कर लिया, वा भी कहती दोनों बाहण मिल के। कि भी जब कोई करणिया ना हो, हारी बीमारी करणिया ना, के ना बहू हारी दाऊं काम करण लाग रही है, आगा आगे दाऊं थारा बेटा रहा, और के चाहिए थमने? अरे सारी चीज सै, फिर बेटी भी तो सै। कोई ना बाबू। तम के पराई सो भाई? ना बाबू, पराई तो कोना। अर देख भाई, आणा चाहिए 12-6 महीने में तो बेटी ने नू हाथ तक दिया जा, धर्म हो जा, मिल फिट जा। बाबू, काम भी तो कितने हो जा हाड़ै, काम छोड़ के क्यूकर आ जाऊं? बेटी, नू काम भी छोड़ने पड़े। तो वा सै कोना कि वा संगवा लेगी करना है, मैं चली जाऊंगी तो कति मलियामेट हो जाएगा। कोई ना बेटी। मैं काम लाग रही थी, गर्मी हो रही है कसूती रे। ठीक है, मैं फेर करूंगी शाम नै फोन। मेरी माँ ठीक है ने? हाँ, ठीक सै भाई। ठीक सै, मेरी माँ तै शाम नै कर लूंगी मैं बात। सुणा कि बाबू की रिपोर्ट आई थी, डॉक्टर ने फेर कही है, छल्ला लीकेज हो रहा हो, चेंज होगा, जी दर्द हो बाबू का। तो वो चेंज होगा तो रुपये लागेंगे। अरे मन्ने नू बताओ, एकली माँ की कमाई तै तो घर कोन चले यार। अगर घर चलावां तो बाबू की बीमारी के खर्चे न्यारे रह जाए हैं। मेरी मानो ना तो थम कमाण लाग जाओ, किमे काम धंधा टोलो। स्याणी, 2-4 हजार रुपये तो लेके तो आऊं सूं, इब न्यू तो है कोनी, जमा पड़्या रहूं। उन 2-4 हजार रुपया में किमे भी तो कोनी होणा। एक बात बताऊं, यदि मैं घर तै लिकड़ के चला गया ना, बाहर रहण लग गया, 10-12 हजार रुपये उठै मिलेंगे, ठीक सै? गैल तै बाबू को दिक्कत होगी, फिर के करांगे? फिर भी कोनी यार, जब बेटा कमाया करे ना, उस कमाई में घर भरया करे, लुगाई की कमाई में कदे घर कोनी भरता। स्याणी, मानूं सूं मैं, मैं कम कमाऊं सूं, ठीक सै, पर इस चक्कर में कम कम कमाया जा है कि मन्नै घर नै रहणा जरूरी सै। बस वाए तो, कोई जरूरत कोनी घर नै रहण की, जाओ बाबू नै हम आप दिखा लेंगे, ठीक सै। किस तरह दिखा लोगे? तो के करूँ, नू बता दो ना, एकली माँ की कमाई तै कोनी पड़ता पड़ता यार। काल नै बालक भी है, टिक्कर भी, यो छोरा झोली में गेर राख्या, काल नै इसकी पढ़ाई लिखाई कोनी, फेर माँ की कमाई में पढ़ा दूँ इसनै, सारे काम माँ की कमाई में कर दूँ के? शर्म आवे जब गाम जांती हाण माँ कानी हाथ फैलाऊँ हूँ। ठीक सै, तै कहे तो मैं चला जाऊंगा बाहर नै, और के हो था? पर नौकरी हो गाम में, किसे का स्कूल की बस चलाण की नौकरी देख ल्यो, ट्यूशन पढ़ाण लाग जाओ बालकां नै, अरे किम्मे भी कर ल्यो। वो है 4-5 हजार रुपये नै बस चलाणी है नै, कोई कोनी देंदा 15-20 हजार रुपये। 15-20 हजार रुपये कमाण खातर बाहर जाणा पड़े आदमी नै। मेरी बात सुणो, बाबू बीमार होए ना जब पाछे किमे भी कोनी होंदा खेतां में। जब तै बाबू बीमार पड़ा ना, उस दिन बाद के थम घर नै बैठे हो, थम कमाण लिकड़े कोन्या हो। जब कमाण लिकड़ो तो टोटा कोनी आवा अपणे। और दूसरी बात, वे किल्ले खाली पड़े हैं, ना तो बाबू ए करया करदा उन किल्लां में काम। कदे गेहूं का टोटा कोनी आया घर नै, कट्टे मंगवाणे पड़े हैं। यो घर सै एकला देखण खातर, इस घर में के बुड़के मार मार खावां? स्याणी, हर चीज का बेरा है मन्नै, मोल तोल हर चीज का ज्ञान हो रहा है, पर करां के, बस वो करण आली बात आवै है। मैं लिकड़ के चला गया ना, घर नै गैल तो दिक्कत होगी, तो वो सांग घणा हो जाएगा। बता इब के करूं? के बताऊं? तो वाए तो बस वाए बात है, माँ नै देख के भी तरस आवा है। बेचारी नै यो टाइम अपणा बाबू धोरे बिताणा चाहिए, बाबू की सेवा करणी चाहिए, पर इस घर नै चलाण का चक्कर में सवेरे पहले बैग ठा ले है, सांझ नै घरां बड़े है। इस उम्र में उस लुगाई की भी सेवा होणी चाहिए, पर ना, खुद कमाण लाग रही है, तरस आवे है। तरस मन्नै भी आवे, मैं जाऊँ हूँ ठीक सै काम पे, ना तो उस काम ते भी जाऊंगा, 2-4 हजार रुपये कमाऊँ, उन ते भी ले जाऊंगा। ठीक सै, ध्यान रखिए। ठीक सै। ये भी के करें, मजबूर हो रहे हैं। न्यू कह देंगे लोग, कमाण लिकड़ गया, न्यू कोनी देखी बाप मरण हो रहा है। और जब बाप नै देखा है, तो घर क्यां की भूखी मरण की हालत आ जाए। माँ का फोन आया था तेरे को? आया तो था बेबे, बात ए कोनी होण पाई। बात कोनी होण पाई? मतलब दो चार बात करी थी, फेर काम लाग गई थी। मेरे धोरे भी आया था फोन। के कह थे? कहाँ के थे? बाबू की हुई थी बात, बाबू की तबीयत खराब हुई बतावै थी। अच्छा, मेरे तै तो ना बताई। बेरा कोनी, मेरे धोरे तो फोन आया था, माँ नै तो दो ही बात करी थी, फेर बाबू नै फोन ले लिया था। बाबू नै तो मेरे तै भी करी थी, बस न्यूए कहवै थे, "आ जा बेटा, मिल जा थोड़े दिन।" देखिए, इसा काम का चक्कर में देख घर नै भी ना जाण पाते, बाप बीमार पड़्या तो भी मिलण ती तरसां देख। हाँ, जी तो कर रहे हैं आड़े भी कितने एक दिन, पर काम भी तो हो जा है। इब देख, ब्याह में आवे है रिश्तेदार, उनकी चाय पाणी करणी पड़े है। ब्याह नै तो छोड़ो, ब्याह आला तो अपणा आप सुलटा लेंगे, यो घर का भी तो काम है। और घर में घणा गा बंध री, फेर इसनै किसका भरोसा छोड़ के जावां? सही। और दूसरी बात, 4-5 हजार रुपया अपणा खर्चा आ जाएगा, और 4-5 उड़ा आ जाएगा, खामखा खर्चा ही होगा। भाई इसा थोड़ी जो कमावे है। और आपां जाके खर्चा और बधवा देंगे, बाबू की दवाई बड़ी मुश्किल तै आंदी होंगी। ये माँ ही चला रही है सारा घर का गुजारा। न्यू थोड़ी ना पार पड़े, इब जाके दोनों जणी जावांगे, कम से कम 10 हजार रुपया जावांगे। या ही बात सोच के तो बेबे मन्नै बाबू तै मना कर दी के बाद में आ जावांगे बाबू। मन्नै तो न्यू कही है, जून की छुट्टियां में आ जाऊंगी। बेबे, चाहे जून की छुट्टियां में चली जाइए, चाहे पहली चली जाइए, चाहे पाछे चली जाइए, खर्चा तो वो ही आणा है। तो इससे बढ़िया तो अपणा घर नै ही ठीक सै। खर्चा तो आओगा, फेर भाभी भी जा आओगी। भाभी के अपणा भी सर है, माँ इब्बे तो काम करे है, जाया हुआ तो माँ तो भेजती रहा उन्नै। तो भाभी भी तो अपणी कितनी बढ़िया है, कितनी इज्जत करे। आपां जा। भाभी तो सै, वो भाई तो कोना, वो कमाओगा जब होगे ना, कमाई गैल होया या बात तो ठीक है। इब ठाली बैठा, बताओ, काम धंधा क्यों ना देख ले? माँ करे है, न्यू कोनी माँ नै घर नै बिठा दूँ और खुद कर लूँ। फेर माँ कै दिन तू घर नै बिठा दे, सरकारी नौकरी लाग रही है, माँ कोई न्यू थोड़ी प्राइवेट छोड़ देगी। तो छोड़ देणी चाहिए माँ नै, जब वो निकम्मा हो रहा पड़्या पड़्या, न्यू कोनी कर लूँ। आ जाएंगी उनके कि मैं ना है, काम करा है इतना है, दो रोटी नहीं तो फेर रोटी भी ना है। माँ ये कद तक खुआ कमा देगी उन्हें? खुआ देगी बा, उनकी भड़क, क्यों भड़क लेण लाग रही? मेरे तो भड़क या हो रही कि अड़ा काम में लिकड़िया भी ना जा, और नहीं तो माँ बाबू के सोचेंगे कि देख, दो दो बेटी, कोई एक बेटी भी मिलण को नहीं है। इब मैं चली जाऊंगी जून में, फेर तू चली जाइए। चल ठीक सै, फेर मैं संभाल लूंगी घर का, तेरे पे एकली को हो ना, तू जा आइए। ठीक सै। ठीक सै। माए। हाँ भाई। खिखला रही है, ये खड़ी तो हुई। की हो गया? खड़ी तो ले रे। चीन धर दे। हाँ चल, बाबू लेके चलां नहीं फिर। बाबू लेके चलां, के हो गया तेरे बाबू? दर्द हो रहा है। बोला भाई, मेरा तो कर्जा जगह छोड़दा हुआ है। तो फिर इसमें घबराण की के बात सै? माँ, घबराण की बात सै, पर अच्छा ले बेचारे के, आखिर दिक्कत होगी तो? किमे दिक्कत ना हो, तू न्यू कर, तेरे बाबू ने लेकर पहुंच, और पैसे धेले की जरूरत हो ना, तो मैं तेरे अकाउंट में गिरवा दूंगी, ठीक सै? माँ, फिलहाल लेके चलना बाबू ने, या कही सै, रपिया धेले की बात कोन्या। रपिया धेला होगा ना, जब तेरे बाबू ने दिखा होगा। और बैठ, तेरे बारे में न्यू कहूँ ना, अक तू बहुत कमावै है, बहुत कमावै है, किमे बहुत ना कमाता बेटा, वो तो अपना ओढ़ना राटू हूँ मैं। 4-5 हजार की नौकरी, नौकरी ना होती, के कर लेगा रे? हल्दी नून मिर्च भी कोनी आती। इब तेरे बाप के रपिया जब बुलाओगे ना, इब छल्ले कर ले, जब तने मांगी है दुनिया धोरै, मिले तने रपिये। माँ, ये के कहना चाहो तू? भाई, मैं न्यू कहना चाहूँ हूँ, नौकरी भी जरूरी है, रोज छुट्टी मारे ताना बाजे। तू तेरे बाबू ने लेकर पहुंच, और जिसा भी हो ना, मेरे ती फोन करके बताइए, उस हिसाब से मैं देख लूंगी, छुट्टी होया पाछे मैं उड़े आ जाऊंगी। माँ, फिलहाल ड्यूटी तै ज्यादा बाबू जरूरी है अपनी खातर, ठीक सै? तू मेरे गेली चाल, हाँ, बाबू ने लेके चलांगे डॉक्टर के, ठीक सै? छोरा है तू, छोरी कोन्या। माँ, अपने बाप ने संभाल सके है। संभाल सकूं सूं, पर ड्यूटी तै ज्यादा है कोई तेरे खातर। एक बात बता दूं, जिस दिन मन्ने काम करना छोड़ दिया ना, भूखे मरण की नौबत आ जाएगी। और ना बेरा हो तो ले एक महीना घरां बैठ के देख लूंगी। अरे तमने तो शुक्र मनाना चाहिए, मैं मानू हूँ तेरे बाप खातर मैं जरूरी हूँ, पर इस टाइम पे है ना, मेरा स्कूल में जाना उतना ही जरूरी है जितना तेरा बाप सै, ठीक सै? और रही बात पैसे धेले की, उसकी चिंता ना करिए, मेरे धोरै इतने ना बने तो मैं गिरवा दूंगी किसे धोरै, ठीक सै? ठीक सै। हाँ, तू पहुंच फिर लेकर ना, दिखा ले। तो मैं भी वो बिरणा कारड घाल्या कि ना घाल्या मन तो। बस, बस आड़ै सी रोक ले। रुक जा बाबू। अरे ले, के रुक आराम कर। ले, हाथ पकड़ियो। मार के छोड़ेंगे डॉक्टर भी। आराम से, आराम से। रुक जा। आराम। सही है, गाड़ी में भीतर ही लिया है तो। हाँ। अरे, के लिया? कदो कर ले हाथ। मारेंगे ये डॉक्टर तो। मार। बाबू, डॉक्टर के तो जाना ही पड़े सै। बाबू। के जाना पड़े सै? कर्मा में जो लिख रहा है ना, वो भुगतना पड़ा है आदमी ने। के करया जा? मेरे तकलीफ हो रही सै, अर न्यू कह सै किम्मे कोनी हो रहा। बता उनने बेरा कि मन्ने बेरा? बाबू। बाबू, या तकलीफ तो बुढ़ापा जितना आंदा जाओगा ना, उतनी बढ़ती जाएगी। अरे फिर? अरे घणी दुगोली दवाई खाओगे ना, तो वो भीतर लमाग लाग जाएगी। और टेस्ट भी सारे करवा दिए, तो इब टेस्ट में बेरा पाट गया है। इब छल्ला की दिक्कत कोनी, इब का नहीं दर्द सै थारा यो। किम्मे कोनी बेरा इन डॉक्टरां ने, ये है ना, खामखा के रपिये ले सैं यार, ताम भी है ना, उनकी बातां में आ जाओ सो। खान पीन का ध्यान रखा करो, थारे बना सै गैस है। टेंशन ना लिया करो, टेंशन हो जी, देख में दिक्कत हो है। नणदोई जी उरे कुकर? हाँ। दीपक का फोन आ गया था, न्यू बोले बाबू को तकलीफ हो रही है और जल्दी आ जाओ, मैं एकला सूं तो मैं गाड़ी लेके आ गया, मामू का साधन भी कोनी होगा दीपक पे। अरे बाबू, ठीक कहण लग रहा दीपक, तुम घणी टेंशन लियो हो ना, तो जिब्बे बीमार हो सो। अरे या बीमारी डॉक्टर ने ना पांदी। टेंशन के बेटा, तमने तकलीफ दूं सूं मैं। एक तो तामे चाल के आए सो, काम खुंडा सै, रपिये खोस लिए हैं डॉक्टर जान दी। यार, थम नाण की तकलीफ। मैं तो लाटू था, वो सूरज कोनी के, उसने फोन कर दिया। जिदा है बात कोनी, किसे ने फोन करया, किसे ने नहीं, सीधी सीधी बात बाबू या है। म्हारा कोई तकलीफ वाली बात कोनी, देख सै थारे बालक सामने, थारा नहीं करा, फिर किसका करांगे? बात तो बेटा ठीक सै थारी, फिर नू सै ना, देखो थारे भी घर सै, काम धंधे सै, हैं, इब नू रोज, मैं तो रोज बीमार रहूंगा, नू रोज छोड़ छोड़ के काम किस तरह होगी, बता। एक बात बताऊं बाबू, मेरा तो देखो माँ बाप सै कोनी, अर थमे सो आड़े, अर थारी सेवा पाणी खातर नहीं भाज्याऊंगा, तो के करूंगा उस कमाई का, के करूंगा उस धन का? मैं तो न्यू सोची एक दो दिन एडमिट रखेंगे बाबू ने, छुट्टी आज दे दी। मेरी डॉक्टर तै बात हो गई थी, टेंशन ना लो तुम। और डॉक्टर मेरा खूब जानकार सै, और तसल्ली तै बात हो। मैं लबाई गेली तो पढ़ा करता पहली। साहब के जानकार है सोमड़ के? हाँ, हाँ, वो सोमड़ के नहीं, और? ताऊ वाला छोरा है जोनी, उसका गेली पढ़ा करते, वो बाहर चंडीगढ़ पढ़ा करता ना। अच्छा, तो उस तै मेरी बात हो गई थी। चलो, ये तो अच्छी बात है ना, बढ़िया। डॉक्टर। हाँ। वैसे डॉक्टर और हॉस्पिटल में इनके जानकार लिख रहा हूँ। हाँ। जान पिछाण जरूरी हो है काढनी। जान पिछाण भी किम्मे कोनी। कोई बात कोनी, फिर रोटी पानी बना दूं? किसी बात खाण लाग रहे हो, रोटी पानी मैं लेके दूंगा उल्टा, मन्ने टाइम कोनी। ना, ना, रोटी तो खा जाओ। ना, ना, थमने बेरा सै घणे काम सै मन्ने। वो कर दियो, थमने चटनी रगड़नी आवै भाटा पे, वो घाल दियो थोड़ी सी। हाँ, सही कह, वो वाए बना दियो। हाँ। अरे वो न्यू कहूँ था बाबू, मैं महीना में इस दिन डाटो ने, उतने दिन डाट लियो, हिमांशी ने भेज दूंगा मैं। अड़ै किमे काम भी कर लेगी, इनका भी सहारा लगा देगी काम का, एकली लागी रहे बेचारी। ठीक सै बेटा, भेज दिए। मेरा भी जी कर रह्या था हिमांशी तै मिलण नै, अर रुक जाएगी, अर सुन, मिल फेट जाएगी। सुनीता भी फोन फान ना ठांदी, कड़ै रह वा? वो भी काम के लागी रहे सै, करवा दें बात, टेंशन ना लो तुम। ठीक सै, अर नू है, चटनी बना दूँ, हाँ? ठीक सै। तावले करियो। रोटी बना दी, नू करिए। अर आंधी बीमार सी हो जाए वा, तो नू अपना मिल फेट ले ना, फिर चली भी जाएगी। चलो ठीक सै। तम कहोगे ना जिद्दे भेज देना। हाँ। हाँ। चलो ठीक सै। मैं लेण खातर आऊँ के थम छोड़ के जाओगे? ना, देख लियो, चाहे आ जियो, ना तो गाड़ी घर की सै, थमने बेरा, मैं ड्राइवर ने भेज दूंगा। ठीक सै। हाँ। देख ले बेटा, तमने ठीक लागे उस तरह कर लियो। हाँ, मैं तो घणी ही गाड़ी। हाँ, हाँ। हैदराबाद गाड़ी लगा दो और पूरा माल लोड करके और चेन्नई पहुंचाना है। हाँ, आज। ठीक है, पार्टी के फोन पे फोन आने लाग रहे मेरे धोरे। धमका है ना, काम ही कोनी। क्यां का माल पहुंचाओ हो? बोल, तन्ने न्यू कोनी बेरा कि क्यां की बात चल रहा फोन पर, कड़ै के काम चल रहा है, माल लोड हो सै, इतना तो ज्ञान होगा, क्यां का माल लोड करवावां हां। वो तो मन्ने भी बेरा है, पर या बात छोड़ो, इब नू बताओ, बाबू ते छुट्टी दुआ के आए थे, बाबू का के ढंग है इब? ढंग तो के हो था बाबू का, वो छाती में दर्द हो गया गैस के कारण, और तो ठीक सै, डॉक्टर मेरे जानकार से थे, तो उन तै सारी बात हो गई थी मेरी पहले, और घणा है वो खर्चा भी कोनी आया। न्यू बोले भाई घर नै ले जाओ, आराम हो जाएगा तावली, गोली दे दी थी। फिर उड़ै आराम कोनी होया? उड़ै क्यां का आराम जी, कोई बीमारी कोनी पावे, ये गैस वाली कोई बीमारी थोड़ी ना है, वो एडमिट रखा हूँ, सुइयां तो फोड़ करे। ये जो चोखा मेरा जानकारी ना दीपक के चक्कर में तो उड़ै बाबू 2 दिन पड़्या रहंदा। अरे वो हाँ, और बात छोड़, न्यू कहूँ था, 3-4 दिन खातर जा आ एक बार। मैं कोनी जाऊं। तै क्यों कोन जा? ना। बाबू ने कही सै, न्यू बोले 2-3 दिन खातर भेज दो, मेरा जी करे मिलण का। फिर बाबू का तो फोन भी आया था, मैं नाट गई थी, मैंने कह दी मैं जून की छुट्टियां में आऊंगी। जून की छुट्टियां का के लारा सै? पहले चली जा, पाछे फेर चली जी जून की छुट्टियां में। अरे तन्ने न्यू देखना चाहिए, तेरा बाबू के क्या हालत सै, एक बार मिल आओ। किसी बेटी सै तू? तो बाबू की फिक्र मन्ने भी है, आड़े का भी काम देखना पड़े है। अच्छा, वाह, तन्ने तो खूब चिंता करी। इसी चिंता और तो जावा रे, तन्ने चिंता, आड़े का काम तो हो जाएगा, के सुनीता कर देगी, तो अर के फिर चाची पे करवा लूंगा। सुनीता चली जागी तो मैं उरे का देख लूंगी। एक बात बता, बुलावां तन्ने, तेरे धोरे पहले फोन आ लिया, अर इब न्यू कही है मेरे ते तो कि भाई भेजियो बटे उसने, फिर तेरे समझ में कोनी आंदी। फिर न्यू बता, तन्ने कह दी सुनीता चली जागी, रोटी सुनीता खा ले, तेरा पेट भर जाएगा। जरूरत तेरी है तो वा के करे जाके, और उसका तो डांगर ढोर का भी घणा काम सै, तेरे डांगरां का कोनी। तो ठीक सै, चली जाऊंगी, इतने छो में ना हो। छो मारने वाली बात कोनी, आए जाए रिश्तेदारी बने सै, मैं एकला भाजूं, कित कित भाजूं, हैं? रिश्तेदारी के होती, मेरा ही घर है। हाँ, तो तेरा घर है, तू ही कोन जानदी। चली मेरा जाऊंगी। देख, मेरे तो एक फोन आया था दीपक का, एक फोन में तो मैं हॉस्पिटल के गेट पर पाया, पर यह हो रिश्तेदारी निभानी, न्यू कोनी भाई जा। चली जाऊंगी। चली जाऊंगी। काम कर जाऊं। काम, अरे काम की रोटी पानी बहुत ठीक सै, ना तो मैं तो होटल पे खा आऊंगा। होटल पे क्यों खाओगे, मैं बना दूंगी। हाँ तो बना दे। ठीक सै। मैं तन्ने बस में बैठा दूंगा, उड़े दीपक मिल जाएगा। तमे छोड़ आइयो। हाँ, छोड़ आइयो, मैं ठाली सूं। ओ, इतनी देर में तो तीन फोन आ लिए, चाला हो गया। के किलबिलाट हो रहा है? माँ, राम राम माँ। राम राम बेटी, राम राम। ये पां ना छुआ कर बेटी। न्यू बता, ये तू न्यू क्यूकर? बटेऊ भी आया के? बटेऊ तो कोनी आया। आए माँ, थम बताओ नी अर मैं आऊँ नहीं। बाबू की तबीयत खराब हो रही, तन्ने तो बताई भी कोनी। अर जमाई ने बेरा पाट्या ने माँ जब्बे के जब्बे गाड़ी ठा के भाज्या, अर भाई तो इसा भी कोनी के बता दूँ फोन करके के बाबू बीमार हो रहा है। पड़ोसियां ने बताई है कि तेरा बाबू बीमार हो रहा है। मैं न्यू बोली जल्दी जाओ। सांस ले ले पहले तो, इतनी लंबी रामायण तने एक झटके में गा दी। सांस कुकर ले लूं मैं, टेंशन तो है तेरा बाबू। अरे तू आगी तो और भी ठीक हो जाएगा। Our new ना बताई बेटी, मैं कहा बालक सै, भाजेगी, के फायदा है? वो तो तने बेरा है, सारी हाण न्यू रवा है, दवाई गोली तो उसकी चालिए जा है, एक आधी बै घणा हो जा है, जब बे जब थम बताओ कोन्या। ये बता देंगे बुआ, आगे तो बता देंगे, इब तो आगी ना, हाँ। इब तो ले ले अपने बाबू का बेरा। कड़े है, इब बता बाबू। बैठक में सै तेरा बाबू। चल तो फिर बाबू धोरे चालांगे। चल। ले मैं एक बार चाय की कह आऊं हूँ। ठीक सै। मैं बैठक में। पीवेगी, ठंडा पीवेगी? ठंडा ही ल्या दे, मगर मैं नू भी कोनी भाई ने भेज दूं। हे भगवान, छोरियां की तो शिकायत भी नहीं हो रही है। कितना ही कर लियो, तेरा ना किसी बोली औलाद हो, मेरा तो पैदा। एक यो आदमी सै ना, यो नहीं जीण दे रहा। यो काम भी ठीक कर दिया छोरे ने, बैटरी धर दी, इन्वर्टर धर दिया। बाबू। अरे मानसी। राम राम बाबू। राम राम बेटा। ठीक सै बाबू? हाँ, मैं तो ठीक सूं बेटा। हाँ, तन्ने किस तरह टाइम लग गया है? टाइम लग गया, थम तो बताओ भी कोनी बाबू। हाँ, हम तो तेरे तरफ फोन करे, कै बार बुलाई, हैं, तन्ने बाबू, वो पहले करया था, इब कोनी करया। नू भी कोनी कही के मेरी तबीयत खराब हो रही है, थारे जमाई ने बेरा पाट्या था। अर वो पड़ोसियां तै भाई का तो नू भी कोनी। इब तो बेटा नू सोची क्यों परेशान करी छोरी, बाकी ठीक सै तू? मैं तो ठीक सूं, थारी ए बता दो। बेटी, नू तो ठीक ए सूं, दवाई पाणी सारा चाल रू सूं, अर बेरा कोनी, बीमार देही सै, कद जी लिकड़ जा। किसी बात करे है बाबू, रुआओगा के? हम्बे, इसी आवे है बात, बात इस तै न्यारी आवे कोनी, इसके मरमुंडे लाग रहे हैं, राम इसा का पाछा लाग रहा है। अच्छां ने ठाया करे, न्यावां ने नहीं ठाया करे। तू भी माँ किसी बात करण लाग रही है। ए मजाक करूं सूं। देखा तेरा बाबू हंस लेता है, सारी हाण रोंतड़ा मुंह राखी जागा। बाबू कोनी हंस, अपनी बेटी ने भी देख के, माँ आगी तो हंस ले बाबू। अरे बेटी राजी सूं और तन्ने देख के तो खूब राजी सूं, और तेरी माँ तो या टरगोली करी जा सै, तन्ने बेरा है इसका सुभाव का तो जिसी सै या। भाई, तू एक बात बता, तेरे सासरे में खाण पीण ने के मिल है, कोनी मिलता? सब किमे मिले है माँ, लाग तो कोनी। दारा सिंह हो रही है तेरी बेटी। ठीक है, जमा माड़ी हो रही, उड़ा काम का लागी रहे या सारी हाण। हैं, काम तो होए जा बाबू। बेटा, खाण पीण का भी ध्यान रखा करे सै। खाण पीण कितना खाऊं, सवेरे शाम खाण के ही लाग गया हूँ, लाग गए ना तो के करूं? कोई बात नहीं। पेट में कीड़े हो रहे होंगे, दवाई ले ले, लग गए। आड़े कीड़े हो रहे थे, आड़े भी इसी थी। ए आड़े तो इसी थी, मन्ने न्यू सोची सासरे जाके उभर जाएगी, पर तू तो उड़े भी इसी ए रही। मैं कोनी हूँ माँ मोटी, थम के चाहो मोटी हो जाऊं? कोई ना, इब तेरी माँ धोरै रहेगी ना, और घी दूध खागी ना, तो मेरी बेटी बावड़िया होगी। ठीक सै बाबू। ए घी दूध तो बेबे जो जोड़ रख्या हो, खाणा पड़ेगा। बाबू ने खुआ दिए वो, मैं तो उड़े भी खा लूंगी। ए घी बंद कर दिया डॉक्टरां ने। दूध दे बंद कर दिया। न्यू कह सै मलाई नहीं होनी चाहिए, आधा पानी आधा दूध। मेरा तो बेटी बस न्यू सोच ले कि ये खाना पीना। फिर कह दे बाबू, आए बात। ना, ना, गोलगप्पे बताए हैं डॉक्टरां ने, गोलगप्पे खागा। बताए सैं। बेरा भाई बूढ़ा है पाछे ठीक को सूं मैं। अच्छा, इब छोरी ने चाह पानी पी लेण देगा? अरे मैं तो के इसका मुंह का मेरा और बाबू का उरे ल्या दे ठंडा, बाबू की चाह ल्या दे, ठंडा तो बन सै। ठंडा ना देना बेटी, बाबू आवे, ले आवे। भाई, मेरा तो डॉक्टर ने परहेज बता राखे सै, किम्मे को खाण देने, वो खिचड़ी दलिया बता राखे सै। चलो, सही है, थम आगे, बाकी मैं तो नाटूं थी नणदोई जी तै, मखा नू मैं जीजी बाण बेटी आऊं तो खर्चा तो पड़े ही है। खर्चा तो पड़ा ही है, फिर बाबू तै मिलण का भी तो जी करे, बीमार हो रहे हैं। ना, सही बात है, फिर नू ना खर्चा दोनों बढ़िया पड़े ना, थारा भी पड़े और म्हारा भी पड़े। और थमने बेरा घर की हालत घणी खस्ता हो रही है जीजी। ये माँ की कमाई में के घर चाले है, नू बताओ। बाबू की दवाई दवाइयां का भी पूरा कोनी पाड़दा। और थारा भाई किमे ल्यावे है, वो नू मान लो, और घर का खर्चा और फिर छोरे के भी तो लाग जाने, किते न किते लाग गए हैं टाबर का। देखो भाभी, बालक होंगे तो खर्चा तो लागेगा। नू कोनी ननद आऊंगी, वे दे जाएंगी, म्हारे पर तो सै कोनी, म्हारे तै या उम्मीद राखियो ना। ऐ जीजी, थम मेरी बात गलत समझ रहे हो। मैं नू कोन्या कहती कि ननद आके दे के जावेंगी, पर थम नू देखो ना एक बार, मन्ने तो नू बताई कि खर्चा घणा लागण लाग रहा है घर में। इब अपना दुख तकलीफ ननद आगे ना बताऊं तो किस आगे बताऊं? पीहर आगे बतांदी अच्छी थोड़ी ना लागूं, घर की जात जा है। तो माँ रही, माँ का आगे बता ल्यो। इब म्हारा आगे कहोगे तो इब नू ए सोचूंगी के थम नू चाहो के हम रपिये देवां। ना ना जीजी, थारे पे क्यां ने लेवां थे। अर इब नू देखो, बाबू का ऑपरेशन बोल रखा है, ऑपरेशन करवाना पड़ेगा। इब उसमें रुपये लागेंगे, कड़े ते रुपये ल्यावां? कड़े ते ल्याओगे, भाई तै कहो। जीजी, भाई कोई मिल में थोड़ी ना लाग रहा है, अक कहंदे रुपये ले आओगा। जिन पे ठावां उनके देने भी होवे हैं, इतना पूरा पाटता कोन्या। तो कत्ते ही ठाओगे किसे पे? भाई नौकरी लाग जाएगा किते, कत्ते ही माँ की कमाई तै काम चलाओगे थम? इब जे थारा भाई किते कमाण लिकड़ जाएगा, तो बाबू ने कौन दिखा के ल्याओगा? माँ के धोरे तो टाइम ए कोनी, माँ तो नू सोचे है कि मेरी पाई पाई बच जाए, एक दिन की छुट्टी कोनी करती इस मारी। फिर 2 बजे तो आ जाए ना, थम चले जाया करो। फिर जीजी, जे काल ने किमे दिक्कत हो जाए तो मैं माँ की 2 बजे ती बाट देखे जाऊँ? थम कोनी? मैं जाऊँ ससुरा ने लेके हॉस्पिटल में। अर भाभी, थम तो नू कहना चाहो हो कि बाबू ने हम दिखावां। अगर थारा ना है वो था तो पहले बता देंदे, हम आण की टाल कर देंदे। जित थम 11 धोती दे उड़े 10 दे दियो। जी, मेरा कहने का मतलब यो कोन्या कि थम बाबू ने दिखाओ, मैं बस अपना दुख दर्द बांटना चाहूँ हूँ। थम उसने भी नेगेटिव लेके जाओ तो कोई बात कोन्या। और रही बात धोतियां की, तो जीजी आज ती घर में चाहे खाण ने दाणे ना हो, पर थारा लेना देना मन्ने सदा पुगा है। मन्ने कदे थारे तै नू महसूस कोनी होया कि आज म्हारे एक टाइम सब्जी कोन्या बनी। मन्ने हमेशा नू कही है जीजी, अगर त्योहार पे ना आ सकती तो कोई बात कोन्या, रुपये गिरवा दूंगी माँ का अकाउंट तै, थारा भाई का अकाउंट तै, पर थम इसा सोचोगे, मन्ने कदे ना सोची थी। तो मैं तो इब भी ना आऊं थी, मन्ने के बेरा रहा था माँ, के मेरे आगे इसे इसे बात करोगे। जीजी, कोई बात कोन्या, थम ना आते तो, मैं तो नाटी थी नणदोई तै। अर फिर थम आगे हो तो अच्छी बात सै ना, बाबू का जी करे था थारे तै मिलण नै। जब ये आई थी तो थम तो नाट भी गए थे, कहण लाग रहे। फिर थमने कौन सा पुगा दिया था? थमने भी बाहण नै या बात कह दी थी कि भाभी, भाभी ना बाबू, फोन में रपिये गिरवा दिए, मान की टाल कर देंगे। लोभ तो यो है, यो लोभ ना होता कि मैं अपना बैठ के ना दुख बांटूं, इसमें मेरा कोई स्वार्थ कोनी, बस मन हल्का हो जाएगा थारे तै बात करके ना। इब थमने जाए कितने एक दिन हो गए? मन्ने तो जाए 6 महीने हो गए, सासू ससुरा की सेवा करनी पड़े ना। तो मन्ने 1 साल हो गया, 1 साल के भीतर आई हूँ इब। तो मैं कित कहूँ हूँ कि थम ना आए, ठीक सै, अच्छी बात आए हो, पर बार त्योहार में हमने थारा पुगाया है। अगर भाभी थम हमने देख कर रोओ ना तो मेहमान की टाल कर देवांगे, ठीक है? आगे तम बेशक म्हारा भात छुच्छक देण की टाल कर दियो। जीजी, भात छुच्छकां नै ना अड़ाओ, वो उस टाइम की बात है, और जिस टाइम देण की बारी आओगी ना, उस टाइम थम फोन कर करके कहोगी, और ना भी कहोगी तो म्हारी जात मार ल्योगी, इतना तो मन्ने भरोसा रह रहा थारे पे। पर हाँ, एक बात बता दूँ, टाइम पे हर चीज पुगावांगे, ये टुच्ची बात ना करया करो, बेरा थमने। टुच्ची बात तो वक्त चला जा है जीजी, पर टाइम, वो कह्या करै ना, बात धरी की धरी रह जा है, और पाछे थारे पे बात ना धरी जांगी, ना ठाई जांगी, जब भात और छुच्छक का टाइम आओगा। भात छुच्छक का टाइम पे तो हम अपना आप देख लेवांगे, थम थारी देख लियो। भात भी खुद भर लोगी के, खुद पाटड़े खड़ी हो जाओगी? क्यों, भात बिना ब्याह कोनी होंदे? मतलब एक भाई हो, वो उसने मरा साबित कर दोगी के? तो भाई ने तो मैं बुलाऊंगी। तो बस, तो वो ही भरेगा भात, मैं थोड़ी ना जाऊंगी भात भरण थारे। किसी बात करो हो हचपली, घाम चढ़ गया के थारे? चाय ले आऊं बना के न, रिलैक्स हो जाओ। रहण दो चाह ने, पी ली थारी चाह, देख ली थारी बात तै किसी चाह प्याओगे थम। मेरी ये बात तो देख ली है। और किसकी बात देख्या करे? कहण लाग रही ना, गलती होगी, थारे गेल्या बैठ के ना बात करनी चालू कर दी मन्ने। पर थमने देख के ऐसा लागे कि नणदोई जी ने धक्का करके मैं तो थम काम कर रखे इन्ना भाई मन्नू और ना तो। म्हारे किल्लम जरूरी थे गिरने जिब कटवा लिए थे। अर किमे कह दिया तो रोला का घर हो जा। कहने का भी धर्म कोन रह रहा। इनका आगे बोलो है ना बस भाई। ये फोन ने कोन जीण दे, किसा काम होंगे। ओहो, महारानी का फोन। हाँ जी साहब। मैं कित जा था, अड़ै सूं खेत में, ये मन्नू ने सफेदे कटवा दिए, सारे छड़े से, अरे ये सारा रंग अपना कान ये रखा। हाँ, तेरी सुना दे। अच्छा, वो करड़ा काम हो गया। मन्ने बेरा सै तेरे भाइया की जात, अरे सारा कुणबे की उड़ेगी। अरे मैं चले जाऊं, कोई और पूछे सै और मिलण आ जाए मेरे ते, पर यो तेरा भाई, यो कोन लिकड़ के आवे कि साहब किमे बताओ, कोई प्रोग्राम सरोग्राम ना। सारा में गंदा तेरा भाई सै, आया जाए की इज्जत का कोन बेरा ना, तेरी भाभी सी, हैं? अरे हम तो भाजे हांडां के ले भाई, इनका तो आंगली पे भी चोट लग जाए तो मैं हॉस्पिटल में जा सूं भाज्या भाज्या, कदे मेरे साला किमे हो जाए, साले लीका हो जाए। अरे देख, अरे इनका शर्म कोनी, घणा करड़ा काम कर रख्या सै। मैं जी तो इसा करे सै, इन तै नाता तोड़ देगी ना तो ठीक रहेगी। मैं तो हेज में भेजी थी, ये तेरी जात तारे छुड़े। शर्म आनी चाहिए, इनने डूब के मरना चाहिए। क्या ना आगे, क्या ना जाना, क्या ना आना, ठीक सै। तेरा जी करे तो आज ही चाहे तड़के चाहे परसों, मैं गाड़ी भेज दूंगा। हाँ, एकदम तो आइए ना, अपनी भी बेइज्जती, उस महीना तो इज्जत बेइज्जती का ज्ञान कोनी कि भाई कुकर आया करे, कुकर जाया करे, भाण बेटी की इज्जत हो सै। इन्हें के बेरा, म्हारे भी भाण सै, म्हारे भी भाणजी सै, दो दो हाथ के गहने घाल रखे सै। इन आंदी जांदी इन शर्म कोनी आवे, नू कोनी निकले कि पकड़ा जा, हाथ में देना भी हो सै। सब्जी धर ले मेरी, 500-500 रुपये की। ठीक सै, इसे रिश्तेदारी तो ठीक ना हो तो बढ़िया। ठीक सै बेबे, तू फोन काट दे, मेरा तो दिमाग खराब हो गया ये सारी बात सुन के ना। ठीक सै, देख ले तू के 420 खेले है इनने। जब माँ बीमार हो जा तो म्हारे धोरै फोन कर दें, बाबू बीमार हो जा तो म्हारे धोरै फोन कर दें, अगर भाई का किमे दिक्कत हो जा तो म्हारे धोरै फोन कर दें। और जब आज किल्ल्यां की बात आई तो किसे ने भी ना बताई। अरे भाई भाभी ने के रोऊं मैं बैठ के ना, मेरे तो माँ बाप ही म्हारे कोना। फिर क्यों जामा थे बेटी, जब बेटियां का थमने करना है ना तो। भाई परिवार देख्या पर इन तो तड़ा तड़ा भाई, दुनिया तो अपनी छोरियां कानी लुभ्या करे, म्हारे ले अपने छोरे कानी। क्या हो गया? क्यों छो मारी है? यो देख चार्जर तोड़ेगी इसने, बाहर ना बगा रहा। अरे जिंदगी खराब होने लग गई, इतना चार्जर की पड़ी है। क्या हो गया, बता तो दे। क्या हो गया, क्या था? इबी मानसी का फोन आया हुआ, घर ने ना जा रही है। हाँ तो क्या हो गया, जा रही, मन्ने बेरा है। तेरे के दिक्कत हो, तेरे पे टूक ना पुंदी के? बात टूकां की कोना, बात किल्ल्यां की आ रही है। किल्ले की? हाँ, उड़े किल्ले ना, उड़े रोड में आ रहे हैं, और माँ बाबू ने तो बताई भी कोना। चोखा बात ही मानसी जा रही, जब मेरे धोरै फोन कर दिया उसने। एक डेढ़ किल्ला आ रहा है, एक किल्ला 70 लाख का है, अनुमान डेढ़ किल्ला आ रहा है। ते तो करोड़ के धोरै जा लिए। हाँ, फिर? बताणा जरूरी ना उननै, हिस्सा तो लेवांगे दोनों बाहणां हम भी। तो हिस्सा तो लेणा है, हिस्सा तो 35 लाख रुपया आवेंगे बावली, छोड़्या जा हिस्सा? चल मान लिया, 1-2 लाख होंदे तो कोई बात कोनी, ले भाई, भाई बात सोच के सब कुछ करेगा, छोड़ द्यां। ये 35-35 लाख छोड़े जाया करें, 35 अपणे नाम के होगे, 35 संदीप के नाम के। तू एक काम कर स्याणी, तू गाम जा थारे। ना तेरे गाम जाणा के, तो मैं जरूर जाऊंगी, मैं तो फोन भी ना करूं मैं। ना तेरे भाई गंदे हैं, इसे होंदे तो बता देंदे, बेबे जमीन आ रही है, के करणा, हिस्सा लेगी, रुपये लेगी, गंदे कही तो तन्नै बहुत कही, मैं तो न्यू सोचूं थी, चल मेरा भाई तो बहुत शरीफ है, राजी खुशी तै पूछ ले हैं। और जब माँ बाबू देख ले तो मेरा सब तै दिमाग खराब तो माँ बाबू की सोच सोच के हो रहा है। माँ बाप ने तो दो बात नहीं करना चाहिए, उसने तो तीनों ही औलाद बराबर होणी चाहिए। तेरे ल्यां नै कोनी नै, होणी तो चाहिए, तेरे ल्यां तो अपणे बेटे बेटे दिखे हैं। फिर दिखी जागा, फिर बेटियां नै दिखा कोना के, बेटियां नै भी माँ बाबू ना दिखा, बेशक म्हारे नाम की मर जाइयो, पर हिस्सा हम भी ना छोड़ां। तू एक काम कर, संदीप नै ले जा अर गाड़ी में चले जाइयो दोनों, वो भी असली है अर तू भी, अर मेरी जरूरत पड़े तो फोन कर दिए, मैं भी आ जाऊंगा। या बात तम ठीक कहो हो, मैं संदीप जावां हां, अर थारी तो जरूरत पड़ण ना दे, हम दो ही बहुत सां। जद्दे मन्नै संदीप का नाम लिया है, तो वो कहा करे के सीधे सीधे आ जाएंगे ठाण तो सही है, अर नहीं तो हमनै बोलणा आवे है। आवे बोलणा। रुपये ना छोड़ूं, इब तो कती भी ना छोड़ूं रे। मेरे पे ना छोड़े रुपये, उन तक के छोड़ देती 35 लाख। माँ, बाबू नै बता दे नै वो बात। के बात है? अरे बात के हो थी, अपणे रोड आळे किल्ले नहीं है के? हाँ। वो आ गए उसमें, हाईवे में। अच्छा। हाईवे पास हो गया बाबू, और 1.5 किल्ला आया अपणा। अच्छा है। एक किल्ले के 70 लाख रुपये देंगे, मतलब न्यू करके ना 1 करोड़ 5 लाख रुपये बणे। ठीक सै भाई, देख रोड में आ गए तो बाकी वो जमीन बिकदी अच्छी तो को होंदी ना। अच्छी तो ना होंदी, न्यू है, इब तेरी बीमारी में जो यो कर्जा लिया है, यो धू ज्यागा, किसे की सिर पर उधार ना रहेगी, सब तो सही हो जावांगे। हाँ, बात तो ठीक सै तेरी भी, और के, यो भी कर्जा उतर जाएगा, यो भी एक छोरी की टाइट ना फोड़ेगा यो कर्जा ना फिर। बिल्कुल, और कर्जा तो न्यू कहा करें, सब तै न्याऊ हो सै, माणस का कर्जा नहीं होणा चाहिए। माँ, अपणा तो कर्जा उतर जाएगा। अर एक काम यो भी तो कर लेंगे ना, जीजी अर के दोनों के हिस्से काट देंगे। मतलब 1 करोड़ 5 लाख के बैठे हैं तो दे देंगे उन्हें भी 25-25 या 30-30 लाख रुपया, बाकी अपणा बच जाएगा। जीजी अर के रुपये काट देंगे, 30-30 लाख रुपये दे देंगे, क्या दे देगी? माँ, उनका भी तो हिस्सा है, हिस्सा के छोड़ हक भी तो है उनका इस घर में। एक बात बता, वो पैसे दिया पाछे वो आणा जाणा बंद कर देंगी? माँ, आण जाण आली कौन सी बात होगी? माँ, मेरे तो दूसरा भाई है और तीसरा भाई है और भाई से बना रहे, तो भाण सै, भाणा के भी हिस्से होंगे। एक बात सुण, ये ऐसे भाई, ये भाइयां के होया करे, हमने तो किते जिकरा ना सुण्या अक बाहण हिस्से ले जा, अर जो बाहण हिस्से ले जा ना, फिर वो कती जड़ तै जा है, पीहर तै, कोनी कहता। बिल्कुल, हाँ। अरे एक बात, उनके बेटियां कोनी होंदा भाई। हाँ। उनका देख, अरे आवां जी लेणा देणा करें हैं, उनके आगे बात छुच्छक भी आवेंगे, वह भी करने पड़ेंगे। बाबू, वो तो सारे करने पड़ेंगे। फिर? भाई जो सूं उनका, अरे एक बात बता, दे देंगे, अपने के जोर पड़ेगा? जोर पड़ा है भाई, कदे दुख सुख की कोन्या, ठीक है। वा एक आ रही, तोबरा सा मुंह करे हांडी जा है, मुंह का बोल भी कोन्या मीठा, छाती भरण की है। अरे जो बालक माड़ा हाथ बड़सर का हो ना, उसके बारे में सोची जा रहा है। अरे हम ना बुलावां, जब तै हाड़ गड्डी रहे, हमने जरूरत हो, जब ये कदे आवां कोन्या, के करांगे, चूल्हा में देंगे। बेटा, बेटियां कोई हक अर हिस्सा कोनी होंदा। एक बात बताऊंगा, के कोनी करां, बात रहे, आगे छुच्छक भी आवेंगे, बात भी आवेंगे, लेणा देणा भी करां सां, सारी हाण बुलावां भी सां। अरे एक बात बता मने, इतना दिन ते वो गुस्सा हम करे रहो हैं, और ये पैसे दिया पाछे वो शांति ते बैठ जाएंगी? अरे एक उनका तो तन मन लागी रहेगी। अगर भाई का घणे दे दिए, म्हारे ती थोड़े दिए हैं, तने बेरा दोनों के स्वभाव का। अरे एक बात और देख, मैं दो बार बीमार हो लिया, दो बार छल्ले घल लिए हैं, बुलाई कदे आई टाइम पे, हैं, ना न्यू भी कोनी बूझी, बाबू तेरा के ढंग सै, किमे पीसे पैसे की कमी शमी हो तो साध द्यां। आंती ए सूट पड़वा ल्याओ। बस। आंती ए गचड़ गचड़ खाण नै मिल जाओ, चाहे या बहू दुखी हो रही हो, चाहे सुखी हो रही हो, इसकी रेल बनानी दोनों ने। अरे बेटा, आगे तेरे काम आवेंगे, बहू के काम आवेंगे वो रुपये। और सही बात तो या है भाई, अक बाप की जमीन जायदाद पे बेटे का हक हो है। बिल्कुल। बस सीधी बात सै। हाँ। और घणी चिंता करण की जरूरत ना है, अपने ठीक से पैसे आगे, अपने जिसके देने हैं दे देवा के दूर हो, और जो अपना बचे उन्हें ठा के बैंक में गेरो। हाँ। आगे बतेरे काम आवेंगे। म्हारा काम आने हैं, तेरा अकाउंट में गिरवा ली के बाबू का अकाउंट में। अरे ठीक सै। अरे म्हारा ये रुपये ना म्हारा अकाउंट में ना, तो वो भी मानसी जीजी तो जीने ना दे मन तो। अन तो आप पाछे भी वही बात बातें मारण हो ही रहा। अच्छा ठीक सै, हाँ। मैं अपने में गिरवा लूँ। हाँ, तू बस एफडी करवा ले उनकी। कोर्ट में चलना पड़ेगा एक बार अपने। अच्छा। कोर्ट में जा पाछे। तो रुपये वाली सासू भी हो जाएगी, हाँ। सही है। कोर्ट में के? वो अकाउंट नंबर जुड़वा के आने पड़ेंगे, जितने रुपया होंगे, वो तो काम चालू हो लिया। अरे मैं, अच्छा। मैं चाल पड़ूंगी तेरी गेल्या। हाँ, तेरी माँ ने ले जी, तेरी माँ के खाते में आ जाएंगे। सारी शर्म बेच खाई माँ, है? थोड़ी बहुत शर्म लिहाज रह रही है, कोना रह रही तेरे, नू बता दे एक बार। राम राम। हैं? माँ। किसी राम राम हो रही है, राम राम है? इसे शायद राम राम होया करे के? अपने के जमाए शर्म थोड़ी नहीं उतर रही है, हैं? अरे ये बड़े बूढ़े डूब जा, आपां थोड़ी डूबांगे। जब ये डूबण लाग रहे तो अपने की दिक्कत हो रही है? और बड़े बूढ़े तो नू कहा करे के बड़े तो पहाड़ भी पड़े हैं, जो ठोड़ पड़े रहे, किम्मे काम कोनी आंदे थारी ढाल। तो बेटी, क्या बाबत इतनी उदास हो रही है, क्यों रोला मचा रही है? न्यू तो देख ले, गाल का काम, हाड़ सुनेंगी, के कहेंगी। और बेटी, वो तेरा बाबू बीमार होया था, वा बात थी, उस सब गुस्सा हो रही, तो मन्ने बटेऊ तै बता दी थी वा बात। और बात भी होया करे बताण की। अरे बीमारी हो जब तो म्हारा बारणा आगे पड़ जाओ, आखिर हम बीमार हो रहे हैं और फोन कर दो। और जब मैं बात आई, जब तमने फोन करती आना, तमने नू देखनी कि बेटी मेरी तो दोनों मर रही है। तो फिर बात के है, खोल के बता दे। पता ना मेरा बात का, बात के हो रही है। एक तो है ना, इतनी ऊंची ना बोल रहा है, देख आड़े गाम तमाशा देख। फिर गाम तमाशा देखण दे ना, गाम राम ने भी तो नू बेरा होना चाहिए, अक बेटियां का कितना करा है ये। कितनी दो बात करण लाग रही है। राम राम राम, रुक्के मार मार के बुला के लाऊंगी, थारी भी बेइज्जती होगी जब। अरे बेटी, माँ बाप की बेइज्जती ना करवाया करते। फिर माँ बाप वाला की करण लाग रहे बेइज्जती, बाकी मैं ना। हमने करवा दी म्हारी। ए बेटा। सारा गाम का मैं थू थू हो रही सै। ए मेरे चांद, भीतर चाल, चाल एक बार। देख कितनी शरीफ बनन लाग रही है, जान तो बेरा कितनी शरीफ सै। रहन दे माँ। तो बेटी, चल। ले, आगे तावले आ जाओ। ले बता मैंने बात। ये तो भीतर कल तो सारी बात पूछ के जाऊंगी, इतना तो थारे घर का पानी भी ना पीऊं मैं। हाँ, बूझ के बूझ जाएगी, बूझ। तू अपने मुंह ते बता दे, दिखा। एक जमाए शर्म तार बगाई इतना। तो तू बूझ न, के बूझेगी? किल्ले रोड मारे हैं, ना बताई। हैं? किल्ले रोड मारे हैं अपने। तो के बात होगी? किल्ले रोड मारे तो थारे ते के बतानी है? म्हारे ते के बतानी है? मरी समझ ली जमाए तू। हैं? अरे मरण का अर जीण का के मतलब है? म्हारे किल्ले आ रहे हैं वह मेरे छोरे के। तेरे छोरे की तो हम किमे ना लागती के माँ? म्हारा किमे कोना के इस घर में? मैं नाटू था, मैं पहले कहूँ था नाटू था। कोई जान में मजाक कोनी, उड़ जांदी अपनी बेइज्जती होगी। क्यों शुरू तै बेइज्जती होंदी है? इनने इज्जत बेइज्जती का ख्याल कोनी कि किस तरह इज्जत करया करे जमाई की और किस तरह करया करे बेटियां की। तम हुए आगे खामखाई। या बात तो ठीक कहण लाग रहा देवर, इनने इज्जत करनी कोनी आवे, बेइज्जती करवा लो चाहे कितनी है। कोई बेइज्जती ना करी, इज्जत करा। हाँ, बटेऊ है म्हारा, और भीतर चाल के पानी पात पी लो, आराम तै बैठ के बतलाया करें। इसी बात किलकी मारया तै किम्मे ना मिले, ठीक सै। इतने आराम तै बात करवा ना माँ, तो म्हारे फोन कर देती, अक बेटी किल्ले आ रहे हैं थारे रोड में, आ जाओ, थारा हिस्सा ले जाओ। कम से कम 1-1 लाख रुपया भी दे देती ना, तो ईमानदारी तै ले जावां। अरे तो आधा बंटवा के लेके जागी। अच्छा, ठीक सै, आ जाओ, बंटवा ले जाओ। हाँ, देख लिया। जी करा तो आ जाइयो, और थारा जी करा तो यो गेट रहा चले जाइयो। ठीक बस। है? अच्छा, तू बड़ी स्याणी आई माँ, अक यो गेट रहा चली जा, इस गेट में का आई हूँ, पर जाऊंगी अपना हिस्सा लेके जाऊंगी, मैं भी तो असली हूँ, तेरा ही जाम रही हूँ। के रोला? आ जाइयो। अरे के आ जाइयो? कौन सा, कई देर होगी? के बात है? रोला हो रहा गुरबुर गुरबुर। हाँ, ये तो पिछाण ता भी रह जाएगा बाबू कि कौन है कि ना है। आवाज पिछाण में कोनी आंदी कि बेटी आ रही है मेरी। अरे तो जोर तै क्यों बोलण लाग रही सै? जोर तै ना बोलो तो क्यों, क्या कराई बे? राम राम साहब। तोड़ लिया के? और ये हमारी राम राम तेरी। राम राम। के बात है? न्यू छो मारी तै। हाँ, देख कितनी राजी हो रही है। रहन दे। दूर रह मारता है। हाँ, बात के सुनीता, बात तो बताओ, झुंझल मारी। बात है, या तो न्यू चर्चा करी जाएगी, मैं बताऊंगी बात। क्यों गया? जो जमीन बेची सै ना, उसके रुपये लेण आ रही है। तो बिकेगी वो तो। तो बिका तो की? ये तो खबर जा ली ना। तो खबर भेजनी है, उन्होंने भी बताई होगी, बिकी कोनी सै। खबर दी किसने है? हिमांशी का फोन आया था यो तो। हम क्या बताओ थे? बिकी हो चाहे ना बिकी हो, बिके तो गी, हिस्सा तो दोगे, हाँ ना तो भरो, तुम तो नाटो सो खड़े। तो जिद्दे तो ना बाबू, जिद्दे मैं न्यू कहूँ, जीजी ना आई, इतने दिन हो गए, आज पहली बार थारे धोरै कुकर बैठी है, ना आई है, जित्ता हाल चाल ए ना पूछा इनने तो। हाँ छोरी, हाँ, और बेटियां का हिस्सा थोड़ी होया करे सै। बेटियां तो जो दे दे मान करके, वो होया करे है। बेटियां का हिस्सा भी हो बाबू। क्या हो है बेटियां का हिस्सा? हैं? सब क्या में हो माँ? अच्छा, बेटी का तो यो भी हिस्सा हो है, अगर अपने बाप की कदे हालचाल पूछण आ जाओ, बेटियां का तो यो भी हो है। कोना माँ इसी बात करने लग रही। बेटियां का यो है। हमारे रोज रोज आंदे अच्छे लगांगे के? अच्छा, रुपये लेण बहुत आगी तू, हैं? अरे तो इतने दिन हो गए, माँ धोरै बैठी कदे? हैं? चाचे ताइयां तै तू बेरे लिया हुआ है, कदे माँ तै पूछी है, माँ घर में के चल रहा है, टोटा सै कि नफा सै? तुम लेण आ जाओ तुम, थारा 11-11 तीळ बांध द्या, कदे न्यू बूझी, माँ, ये पैसे कित तै आए थे तीळां के? बूझी के? तो माँ अरे, सबे दे अपनी बेटियां तै, थम हाँ, सब दे हैं, पर थारे कैसी बेटी कोन्या। जीजी, हाँ। सब दे हैं ना, तो सबकी बेटी ना माँ बाप पे जान छिड़के, बेटा तो बाद बेटी ध्यान राखे माँ बाप का। अरे बाबू का 1 मिनट का भरोसा कोन था, उसने फोन करवाया कि आ जाओ दोनों, आने नाटगी, थारा तो घर लाग रहा था। हाँ, तू क्या चाहे? हम के मना चाहते, हम तो न्यू चाहवां, हाँ, अपने घर में तुम सुख शांति तै रहो, जो देना था ना, वो दे दिया, थारे भात छुच्छक भरे जाएंगे, ठीक है, बेटी का इतना हक हो सै, वो ले लिया और इस में राजी रहो, बस। कोई बात नहीं, क्या तो, हाँ, क्यों दे देगा? एक बात बता। इतनी अक्कड़ पाड़ का तो कति धेला भी ना दूं मैं। हाँ। माँ, दे दे, पर जीजी की बात चुभ रही मेरे, थमने के कही? मन्ने तो अपना दुख बांटा जीजी, म्हारे में या बीत री, म्हारे पर रुपया कोनी, खाण ने दाणे कोना। तो के हम पाड़ां थारा खर्चा, हम दिखावां बाबू ने, हम इलाज करवावां, इसलिए कह दी। आज तो हक मांगण आली होगी के? तेरे बाप खातर यो छोरा एक एक रुपये खातर हांड्या है, इसके दो दो तीन तीन ऑपरेशन हो लिए, कदे एक बार भी न्यू बूझी अक माँ इतनी तंग हो रही हो तो थोड़े बहुत पीसे की साधो। हमने माँ बेटा ने रो रो कर रात काटी है, हमने रो रो कर इसका ऑपरेशन करवाया है। दुनिया आगे चुंदड़ी बगा बगा के दे दो रे, थारे दे देंगे ब्याज समेत। माँ। आज तुम वह बेटी हो, और तुम हक मांगण आ गई, कदे बाप का बेरा लेण कोनी आई। सुनीता तो डूब का मर जाओ किते, हाँ, माँ। जोड़ होता है। सुनीता तो मन्ने तीन बार फोन करे, पहले ऑपरेशन में रुपया ने साफ नाटगी। ले भाई, मेरा तो सुसरा मरया है कोई दिन पहला, रुपये उसमें लागे। बेबे, थारे पर रुपये कोनी थे, थम गाड़ी ले आए थम काली, थारे जित रुपये आ गए, जित बाबू खातर रुपये कोनी आए। अरे बेटा, सब सारी चीज म्हारा भीतर में सै, और थम के कहो, आज हिस्सा दे दो, हम हिस्सा देने तैयार बैठे थे, माँ और बाबू खुद नाट गए, हम तो राजी थे जमा हिस्सा देने भी। क्यों दे देंगे भाई? क्या खातर म्हारा कर्जा हो गया ना, जितना न्यू बूझण कोनी आए। अब बाबू कितना कर्जा हो रहा है, ले तार दे। हाँ, अरे एक बात और बताओ बेटी, पूछ ना। ना, एहसान कर दिया थारी बेटी ने मेरे ऊपर। पहले थारे घणे धरती में टिक रहे तो एक धोती कम दे दियो। अरे इसी भी बेटी आगरा के तमने रुपये प्यारे हैं, माँ बाप की इज्जत कोई प्यारी कोनी। अरे तमाशा दिखाण लाग रही उरा आके ने, तमने शर्म आओ थोड़ी बहुत। ऊंचा ऊंचा बोले तो क्या हो जाएगा? बड़े बाप की हो जाएगी, हाँ। इससे की रहेगी। ये पड़ोसी तड़के ना मन्ने गाल देंदे फिरेंगे। अरे थारी छोरी थारा बस में कोनी थी, हैं? अर साहब, थम तो कितनी बड़ी बड़ी बात करया करदे, हमारा वो जानकार, हमारा वो जानकार, थारा बेरा था, मेरा कोई जानकार कोनी है। अर थे फद्दू बनाया करदे हमने, फिर भी हमने थारी बात मानी सारी, साहब साहब करते रहे हम। हाँ, अर मैं मेरी बेटियां खातर कह के फोन करदा, मिलण आ जाओ, मेरा मन करे सै, हैं, या न्यू कहंदी के बात होगी, आ जाएंगी ना। मखा मेरी बेटी सै, अरे मैं थारा इतना प्रेम करण लाग रहा, और तम ही मेरी इज्जत तारण लाग रही सो। ये प्रेम ने कोन्या जानती, ये जाणे पीसे ने। पीसा तो होगा इन धोरे, तो तेरे तो बात कर लेंगी। सुन ली बेबे। बात इस्से की कोना, मतलब कम से कम थम म्हारे तो बता तो देते। हाँ। बता द्या है। क्या बता द्या? हमारी जमीन बेका है और म्हारे धोरे पीसे आवे हैं तो थारे धोरे जरूर बता द्या है। इब जब म्हारा उसको सरसराटा नहीं है बात का, हाँ। तो हम के बता द्या? के बेरा वा जागी ना। मानसी का फोन गया था कि जमीन बिक ली और आ जा तू अपना हिस्सा ले जा। माँ, मेरे तो चाचा ने बताई थी कि थारी जमीन बिकण आली है, सुनीता धोरे फोन कर दे, आ जाएगी। हाँ, तेरे काका ने बता दी, तै इसते ही फोन कर दिया सुनीता ताई, अर या भाज आई। अर एक बात और सुन बेटी, के बेरा हमें म्हारा मन तो के बेरा तमने दे भी दिया हिस्सा, फिर तमने जो मांग्या है ना और जो म्हारी बेइज्जती करी है, तो ईब तो 1 रुपया कोन द्या, और ना तम म्हारी बेटी, ना हम थारे माँ बाप। बाबू, ईब कोनी मांगा। अपना रुपये कौन सी, बस कोई बात कोनी बाबू। न्यू ना बोले। अरे, घरां की इज्जत तारण लाग रही हो, इससे बड़ा के करेंगी? हैं? ए हिमांशी, आज अपना बैग ठा ले और इनकी गैल गैल चली जा। माँ, बे माफी मांगे तो कर दियो ना, कोई बात कोना। देखो, गलती हो जाया करे, गलती मेरे ते भी हो रही घणी बड़ी। मन्ने ये समझाणे और चाहिए, और मैं इनके गैल गैल आ गया। मानू हूँ मैं एक आधी झूठ बोली है, क्यों मेरा काम धंधा ऐसा हो गया झूठ का सारा, पर माफ कर दो, इन्हें इतनी बड़ी सजा ना दो कि एक माँ बाप तो दूर हो जाए। इन्हें उड़ै भी माँ बाप कोनी, और अड़ै के मैं खुसवा दूं। तो बेटा, छोटी मोटी गलती हो तो माफ कर दे, इतनी बड़ी गलती माफ थोड़ी करी जा सै। गलती कहण लाग जे, बाबू, ना बुलाइयो, पर कोई बात कोनी बाबू, ना साहब, हाथ जोड़ दे अच्छे कोन लागे। कोई बात कोनी। अच्छे लागे, हाँ, एक मौका और दे देंगे, इब तो बीच बिचाला ले रह रहा है, फिर देख लेंगे इनकी करतूत। बस, चलो भाई, जब ठीक तो रहोगे तो ठीक सो, और ना तो फिर तमने जो कही सै ना, वो जाणो ही सो। ना बाबू, आगे तो कोनी करां। आ जाओ जीजी, चाय पानी पियो, आ जाओ जी। जाओ, चले जाओ। बाबू, इतना ना कहा कर, अच्छा करो ना। बैठो ना साहब। अरे बेटा, हिसाब की बात तो कहेंगे। बेटा।